सावरी है वक्रतुंड महाकाया सूर्य कोटि समप्रभा आगे के रिटर्निंग बढ़ाई तरीका आगवा के रिटर्निंग में तनका उठा दे निर्विघ्नं कुरु मे वदेवा सर्वकार्येषु सर्वदा बहुत पुराना लय आप लोगों को सुन ले हो उ दिन आ रहल बा छठी माई आवे वाली गाड़ी बहुत पुराना गीत छोटी रे मोटी हर डोमीन बीटी अकेला में लामी हो के हेलो बान के तनी बिगवाओ भैया बड़ी सुंदर राउर साउंड बा बहुत बार गौलहू बनी जा तनी बान के बिगे बा कि कला सुपले अरे आई हो बेटी आया रागी इया के हो बे कवि जी के कान में गीत गई तो कवि जी कहले कि लय बड़ा निमन बा ए लय पर गणेश वंदना लिख देवे के व्यास कन के लिखी आ गणेश वंदना हमने के गौनी से कि गौरी के हेला नवाए बाबा सुमिरा नवा करी तोहा सुमिरा नवा करी तोहा सुमिरा नवा आगे करी तोहा चल बाबू लागो कि गौरी केला नवाए बाबा सुमिरा नवा करी तोहा सुमिरा नवा आगे करी तोहा एहे गौरी के नवाए बाबा सुमिरा आजा तुझको पुकारे तेरा लाल आजा तुझको पुकारे तेरा लाल आजा तुझको पुकारे आजा लेके हाथों में पूजा की थाल लेके हाथों में हेलो बढ़ाओ भैया काहे दबाइए बढ़ाओ आजा तुझको पुकारे तेरा लाल आजा भैया आंसू गैस कबो कबो द हां भैया
आप लोग से एगो बात बता देना चाहते नहीं, बहुत पुरानिया लोग गार्जियन लोग उपस्थित बने यहाँ। एगो बात के गौर से आप लोग सुनो। आज से 30 साल पहले गार्जियन कोनो शुभ काम होके, उद्घाटन होके, केहू के बेटा भइल होके, नया पतो उतरल होके, चाहे लइकन के नरकटी होके, हाँ जी, चाहे लइकन के नरकटी होके, कोई भी शुभ काम होके, तो जानता नहीं आजकल के सिस्टम हो गल बा कि जौना शुभ काम में नचनिया लोग ना आई तवन काम शुभ ना हो। लेकिन आज से 30 वर्ष पहले सिस्टम ना रहो। आज से 30 वर्ष पहले क्या रहे? आप बुरा मत मानो, आप कलाकार हैं। पहले ई लोग के कोनो कामे ना रहे। काहे पहले ही लोग के जन्म कर्म ना भई रहे। जन्म कर्म भई रहे सरकार, 27 में रहे। लेकिन एगो बात आप सबसे बता देता नहीं कि आज से 30 साल पहले अगर कोनो जगह के शुद्ध बनावे को होके, शुभ बनावे को होके, तो जानता नहीं के आवे? सबसे पहले के आवे? टेंट पंडाल वाला। हाँ जी, टेंट पंडाल वाला लोग तो अइबे करे। एकरो बात सही है बा, लेकिन ओकरे से पहले के आवे? ओकरे से पहले आखिर आवे के? ओकरो से पहले हलवाई खाना बनावेला बुनिया पूरी। यो ठीक है कहता। और पैसा हो का हो ना। शिवा फोटो एंड वीडियो क्रिएशन जीरा बस्ती की तरफ से 1000 रुपया के पुरस्कार आइल बल्ले धले। ए बाबा हम बताओ तनी पहले के आवे? कोनो काम के शुभ करे के होखे, ए भैया कोनो बाबू तारा देने तो बुनी परल है झीसी। जीसीओ नहीं के आओ। अच्छा झीसी आई अभी रात बाबा की बात। पहले कोई भी शुभ काम होके मालिक तो हमनी के नाम बताई से। काका बैठल बन लो है साइड में आ कुछ बड़का बाबूजी लोग उ लोग बताई का हो कि कोनो शुभ काम में जानते रखे आवे। हम इशारा से बताओ तुमने। हां बढ़िया कोनो शुभ काम हो ओके के हाय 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 वाह बागलू भैया वाह। शांति है, रुको शांति बनले रहे बस, खाली मजा लेवे के बा। आ कोनो शुभ काम में जब ले किन्नर लोग ना आवे तब ले कोनो काम शुभ ना होखे। अब भाई होटल के उद्घाटन बानू, मलिकार के चाहत रहे कि 4 गो के झपा झपा जब थपड़ी बाजित नु दुख बलाय कहां जाई। ये बात सच्चाई है, वेद पुराण कहेला। आ जब वो आवसन तो उन्हीं में अदा होखे, सुमिरन कैसे गावसन, चलसन कैसे तनी कहाँ लिखल भाई? लिखल बा वेद पुराण में। गमछा दो, बात मत काटो, गमछा दो। ए बाबा जब किन्नर समाज के लोग आवे तो आवे कैसे? अरे टेरेबल तो नहीं दे दे। वाह टेरेबल दे दे। वाह भैया जी वाह। आज बुझाता कि परिवार में गाओ तनी सब शांति ले सुनो तनी सब है। जितने शांत माहौल रहल उतने करे में निक लगल। हां जी ए बाबू तनी घूमी भैया जी। ऐसे रखनी है ना तो हमरा एगो याद पड़ल है। मार दो नहीं तो कर ए बाबू जब किन्नर समाज के लोग आवे गणेश वंदना गावे तो उ लोग के अदा का होखे, का होके उ लोग चले कैसे? कैसे हो उ लोग के जौन साड़ी रहे मलिकार, उस साड़ी कबो एड़ी तक ना रहे। कहां तक रहे? उस साड़ी हमेशा ठेहुना तक रहे। ठेहुना तक ना रहे। बेस पहले कंपनी वैसा निकालते रहे। आधा कट टिकट ओ घड़ी तो तार जन्मो करम ना भई रहे। अच्छा हमार जन्म कर्म ना भई रहे, यहाँ के जामर रहे। 1942 के गांधी जी जोरे घूमल बनी आजादी खातिर। ए बाबू जैसे जैसे लोग चले कला हो, गवैया बिना भाव के, चूल्हा बिना ताव के, आ मेहरारू बिना छाव के। हां जी देह बिना घाव के, आ पड़ोसी बिना लगाव के, हां आ बियाह शादी बिना पोलाव के। ए बाबू वो लोग चले कैसे? जैसे चले तैसे ढोलक बाजे बबुआ चलो कैसे चलो होने जाई। हां तनी मजा दो। चले किन्नर समाज के लोग खाली गाना गावे करे तो भरत शर्मा जी नहीं रहते। चंदन के कौन काम रहे? ए बाबू चलो डीजे लय में बेस के साथ किन्नर समाज के लोग चले। डीजे
राजधानी कार बाजार के मालिक अभिषेक उपाध्याय जी की तरफ से पुरस्कार आइल बा। बना रही भैया। आवते आवते को बात कह सब कि आज जिन शुक्रगुजार ने हमें इस जीरा बस्ती के पावन पवित्र धरती पे बुलवाया है, हमारे होटल के जो भी मुख्य अध्यक्ष हैं, मालिक जी हैं, उनको लहे लहे दिल से देखा, उन्हीं के बलाए भगावे के तरीका तहे तहे दिल से। आ जब कोई है सनू तो हाथ है से जरूर करिए सर, कुछ ढंग यह से चाहे ना, लहे लहे दिल से, तहे तहे दिल से, कोमल कोमल दिल से, छोटे छोटे दिल से शुक्रिया अदा करते। आ सरकार गाना गाओ सब कैसे गाना गाओ सब है जो दुपट्टा होके है ही कब कब होके कि माता जा की पार्वती हर पिता लड्डू बन के भोग लगे संत करे ऐसे के गावेला आरा बलिया बगसर के गौनिहार ऐसे गई है, लेकिन छपरा जिला है जीवो तो छपरा जिला के गौनिहार लोग गावेला। एगो लय फेमस है छपरा जिला में, छपरा जिला गए का हो गोलू छपरा जिला। अरे माता जगी अरे माता जगी पार्वती मैया माता जाकी पार माता जाकी पार माता जा। और जाते जाते कन्हैया जी के बारे में दो लाइन कहल जाए। मुरली में छेड़ ले गनवा मनीष तिवारी जी बुलावे के बाद। अच्छा ये होटल के ऑनर जी बानी, पहले नाम को नहीं लिखल रही तो पढ़ियो लेते जनू। मुरली में छेड़ ले गनवा हे मुरली में छेड़ ले तनवा, बनवा में नंद किशोर हो हे मुरली में छेड़ ले गनवा, हे मुरली में छेड़ ले गनवा, बनवा में नंद किशोर हो बंसी बजवैया कन्हैया माखन चोर हो। बंसी बजवैया कन्हैया माखन चोर हो। चलो दरबार भैया छोटा भाई हेलो राजधानी कार बाजार जीरा बस्ती अभिषेक भाई की तरफ से आशीर्वाद। आओ तले
और बहुत बहुत आशीर्वाद। और डब्लू राय भैया मनीष तिवारी जी के सौजन्य से आज एक होटल में हमने के तमाम कलाकार उपस्थित भइल बन जा। यही कड़ी में कन्हैया जी की खातिर, कृष्ण भगवान की खातिर तो हो गई। पहले के गौनिहार जो व्यास लोग रहे उ लोग का गावे गणेश जी खातिर। कि गौरी के ललनवा के हे गौरी के ललनवा के हवा नहीं खे हे गौरी के ललनवा के चलत रहे तो हम का कहत हम चरण मनाइला सुमिरन में बोलाई गौरी के ललनवा के हम चरण मनाइला सुमिरन में बोलाइला। जा ना ना एक बाद एगो भजन बा ओकर बाद कोनो चीज। गौरी के ललनवा के हम चरण मनाइला सुमिरन भाई लो